श्री नरसिंह मंत्र राजपद स्तोत्रम पंचरात्रावमीय अहिर्बुद्ध संहितात अथ श्री मंत्र राजपद स्तोत्रम श्री ईश्वरोवाच ऋतत्फूल विशालाक्षं विपक्षय दीक्षितं निनादस्तत्रस्त विश्वाण्डं विष्णुमुग्रं नमाम्यहम् सर्वैरवध्यतां प्राप्तं सफलौघं दिते सुतं नखगृहे सकले चक्रे जस्तं वीरं नमाम्यहम् पादावष्टब्ध पातालं मूर्ध्नाभिष्ट त्रिविष्टपं भुजप्रविष्टाष्टदेशं महाविष्णुं नमाम्यहम् ज्योतिंस्यगेन्दुनक्षत्रं ज्वलनादिनेनुक्रमात् ज्वलन्ति तेजसाजस्य त्वं ज्वलन्तं नमाम्यहम् सर्वेन्द्रियैरपि वीना सर्वं सर्वत्र सर्वदा जानाति जो नमाम्यादं तमहं सर्वतोमुखं नरवस्तिं हवचैव रूपं यस्य महात्मनः महासटं महादष्ट्रं तं नृसिंहं नमाम्यहम् जन्मस्मरणाद्भीताः भूतवेतालराक्षसाः रोगाद्याश्च प्रणश्यन्ति भीषणं तं नमाम्यहम् सर्वबीजं समाश्रित्य सकलं भद्रमश्नुते श्रियं च भद्रया जुष्टो जस्तं भद्रं नमाम्यहम् साक्षात् स्वकाले सम्प्राप्तं मृत्युं शत्रुगणानपि भक्तानां नाशयेद्यस्तु मृत्युं नमाम्यहम् नमस्कारात्मकं यस्मै विधयात्मनिवेदनं त्यक्तदुःखोऽखिलान् कामान् न स्नुते तं नमाम्यहम् दासभूताः स्वतः सर्वे ह्यात्मानः परमात्मनः अतोऽहमपि ते दास इति मत्वा नमाम्यहम् फलश्रुतिः शङ्करेणादरा प्रकृतं प्रवक्तापदानं तत्त्वमुत्तमं त्रिसन्ध्यं यः पठेत् तस्य श्रीविद्यायुश्च वर्धते इति श्री नरसिंह मन्त्रराजपदस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ नमः नरसिंहाय नमः।